जिला उधमपुर के डीसी कार्यालय में पंचायत सुनाड़ी के लोगों ने प्रदर्शन किया और प्रदर्शन भी एडीसी के खिलाफ किया। सत्य कहेंगे, सत्य लिखेंगे, सत्य चलेंगे। नमस्कार दोस्तों, मैं हूं दीपक सिंह, दैनिक समाचार से। आज जिला उधमपुर के डीसी कार्यालय में पंचायत सुनाड़ी के लोगों ने प्रदर्शन किया और प्रदर्शन भी एडीसी के खिलाफ किया। अब एडीसी के खिलाफ प्रदर्शन करने की क्या वजह थी, क्यों प्रदर्शन किया, जो जानकारियां हम तक पहुंची हैं वो हम आपको बताने जा रहे हैं। सुनने में आया, भ्रष्टाचार के आरोप लगाए हैं और कहा है कि एक फाइल थी, उसमें से उसके टोटल 12 पन्ने थे, जिसमें से आठ पन्ने गायब कर दिए गए हैं और चार ही पन्ने जो हैं वो उस फाइल में बचे हैं। जो प्रदर्शनकारी थे उस पंचायत के, वो ये कह रहे थे। क्या जानकारियां हैं, क्या कुछ ये लोग कहते हैं, बताने जा रहे हैं। नहीं चलेगी। हेरा फेरी नहीं चलेगी। एडिशनल डीसी मुर्दाबाद। एडिशनल डीसी मुर्दाबाद। करप्ट ऑफिसर जिंदाबाद। करप्ट ऑफिसर जिंदाबाद। करप्ट ऑफिसर जिंदाबाद। मुर्दाबाद। करप्ट नहीं चलेगी। गुंडागर्दी नहीं चलेगी। हेरा फेरी नहीं चलेगी। हेरा फेरी नहीं चलेगी। गुंडागर्दी नहीं चलेगी। एडिशनल डीसी मुर्दाबाद। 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 जिला उधमपुर की पंचायत सुनाड़ी के स्थानीय लोगों द्वारा एडिशनल डिप्टी कमिश्नर उधमपुर पर भ्रष्टाचार के आरोप लगाते हुए उनके खिलाफ डीसी कार्यालय के बाहर जोरदार प्रदर्शन किया। इस अवसर पर स्थानीय लोगों का कहना था कि सुनाड़ी गांव में उनकी पुश्तैनी ज़मीन है और उनकी ज़मीन पर केस एडीसी उधमपुर के पास चल रहा है, लेकिन एडीसी उधमपुर दूसरी पार्टी से समझौता कर गए हैं। उन्होंने बताया कि उनकी फाइल एडीसी ऑफिस में पड़ी थी, वो लगभग 12 पेजों की थी, लेकिन अब वो सिर्फ चार पेजों की ही रह गई है। उनका आरोप था कि जो लोग इस ज़मीन में गवाह थे, उन पन्नों को, इस केस से संबंधित अहम पन्नों को एडीसी ऑफिस से गायब करवा दिया गया है। ज़मीन मालिक सुनीता देवी का कहना था कि जब वो एडीसी से इस सिलसिले में मिली तो उन्होंने कहा कि इसी से काम चलाओ। इससे साफ पता चलता है कि वो दूसरी पार्टी से मिले हुए हैं, इसलिए एडीसी पर उन्हें भरोसा नहीं है। लोगों ने उपराज्यपाल मनोज सिन्हा से अपील करते हुए कहा कि वो अपने जिले में ईमानदार एडीसी चाहते हैं। ऐसे रिश्वतखोर अधिकारियों को तत्काल सस्पेंड किया जाना चाहिए। उन्होंने अपने कार्यालय को रिश्वतखोरी का अड्डा बना रखा है। इस प्रदर्शन में प्रीतम सिंह, सोहन सिंह, विद्या देवी, शालू देवी, आशु देवी, नीलम देवी, सुनीता देवी आदि काफ़ी संख्या में लोग मौजूद थे। ग्रां सनाड़ी दे कश इक भट्ठा लग्गेआ हा अज्ज कोला कोई 30 साल पैह्ले। ओह्दा जेह्ड़ा मालक ऐ, ओह् उधमपुर दा ऐ, रवि कुमार बल्द चुन्नी लाल। ओह् उत्थां दा इक लोकल आदमी कन्नै मिलियै, जेह्दा नांऽ हेमराज ऐ, बल्द बालकू, ओह् इस साढ़ी जमीन पर जेह्ड़ा ना, ओह् मतलब उसने कोई दफा 4-8 करवाए दा ओह्दा, और ओह्दे बाद च मतलब कागजी पत्री करवाए दा ओह्। दफा 4-8 करवाने दे बाद च उसने अपनी गरदौरी बी लोआई। दफा 4-8 कोह्दा होए दा? हेमराज बल्द बालकू। ते गरदौरी उसने लोआई दी कदूं दी? कोई 98 दे बाद च, मतलब घर बेहियै गै मिलो भगती कन्नै। हून ओह् जेह्ड़ी केस ऐ, ओह् आया एडिशनल डीसी साह्ब कोल, असें कीता भई एह्दी जेह्ड़ी क्लैरिफिकेशन होनी चाहिदी, क्योंकि अस पराने मालक आं। पराने बी हैन, ओह् अज्ज बी साढ़े कोल जमीन ऐ, अस उसी कल्टीवेट करने आं। उसने इक दो बारी साढ़े कोला मिट्टी लैती दी उस जमीन चा। क्या मिट्टी मुल्लें लैने करी ओह् बाड़ी बिकी गेई साढ़ी? साढ़ी बाड़ी उत्थै गै ऐ, लेकिन ओह् जेह्ड़ा, केह् नांऽ, हेमराज कन्नै मिलियै ओह् उस सबूत गी, मतलब, ओह् करना चांह्दा, उस बाड़ी गी हड़पना चांह्दा। ओह्दी सिर्फ 12 कनाली जमीन ही उत्थै, जेह्दे च उसने 100 कनाल जमीन जेह्ड़ी ओह् इस बेल्लै लैवल करी ओड़ी दी ऐ ओह्दे सराउंडिंग भट्ठे दे। ओह्दे कन्नै साढ़ा जेह्ड़ा रकबा, ओह् 1518 नंबर जेह्ड़ा लगदा, 1518 जेह्ड़ा ओह् 28 कनाल रकबा, जेह्दे पर साढ़ा केस जेह्ड़ा ओह् डीसी साह्ब कोल चला दा। डीसी साह्ब जेह्ड़े पैह्ले हे, उ'नें इक आर्डर कीता हा, उत्थै नायब साह्ब गे हे मौके पर, पटवारी साह्ब गे हे, उ'नें सारे ग्रां दे लोकें गी सद्देआ, उ'नें आखेआ भई मौके दी पोजीशन दस्सो केह् ऐ। उ'नें इ'यै गल्ल दस्सी, उ'नें आखेआ भई एह् जेह्ड़ा 1518 नंबर ऐ, इसी बालकू जेह्ड़ा कदें बी नेहा बांह्दा। ओह् बांह्दा हा 1817 नंबर गी। जेल्लै कि 1817 नंबर ऐ, ओह्दा बी दफा 4(8) होए दा, लेकिन इस दे कोला ओह् पैह्लें दा होए दा। लेकिन उस जमीन गी इस बेल्लै मौजूदा टाइम पर कोई दूआ होर बंदा बांह्दा, कल्टीवेट करदा, ओह्दा नांऽ देस राज ऐ। ते देस राज, एह् ठेकेदार रवि कुमार प्लस ओह् जेह्ड़ा हेम राज ऐ, एह् मिलियै इ'नें षड्यंत्र बनाइयै ना एह् साढ़ी बाड़ी गी हड़प करना चांह्दे। किन्नी कनाल जगह थुआढ़ी? एह् 28 कनाल जमीन ऐ साढ़ी, 1518 नंबर। तुस प्रशासन कोल आए, केह् आखेआ उ'नें? असें जेह्ड़ा नायब साहब मौके पर गे, उ'नें सारे लोकें दे बयान लैते, ओह् जेह्ड़ी फाइल सबमिट होई दी एडिशनल डीसी साहब दे दफ्तर। एह् जेह्ड़े हून मौजूदा टाइम एडिशनल डीसी साहब आए दे, इ'नें ओह्दे बिच दा हेरा फेरी करियै ना ओह्दे अट्ठ पेज जेह्ड़े ओह् गायब करी ओड़े दे, जेह्ड़े ओह् लोकें दे बयान हे जां जेह्ड़े पेज जेह्ड़े काबल हे, ओह्दे चा कड्ढी ओड़े दे। पैह्लें एह् तरीक दिंदे होंदे हे, हर म्हीने जां 2 म्हीने दे बाद तरीक दिंदे, हून एह् हफ्ते बाद तरीक देआ दे, मतलब हफ्ता बी निं टप्पन देआ दे। ओह्दे पेज रेही दे थोह्ड़े, असें अपने वकील साहब गी भेजेआ उद्धर, भाई एह् दिक्खो क्यों एह् पेज जेह्ड़े गायब होए। पैह्लें द'ऊं त्र'ऊं तरीकें च असें इ'यां गै टालदे रेह् कि हां होई जंदा, होई जंदा, होई जंदा, लेकिन ओह् पेज नेईं लग्गे। हून पिछली तरीक होई जेह्ड़ी, एह् 2 तरीक होई ही, 2 फरवरी गी। उस बेल्लै जेल्लै साढ़े वकील साहब गे, ओह् आखदे इ'नें च'ऊं पेजें कन्नै गै गुजारा करो तुस। एह्दा केह् मतलब होई गेआ कि च'ऊं पेजें कन्नै गै गुजारा करो? कोई ओह् खाना थोह्ड़ा पे, ओह् अद्धी प्लेट ऐ ते एह्दे कन्नै गै गुजारा करो। साढ़े जेह्ड़े मौके दे जेह्ड़े उत्थै कागज हे, ओह् इ'नें गायब करी ओड़े दे। और एह् करप्ट ऑफिसर ऐ, इसी थुआढ़े कोल ओह्दी जेराक्स कापी पेदी, थुआढ़े डॉक्यूमेंट? बिल्कुल साढ़े कोल पेदी ऐ, ओह्दी जेह्ड़ी फोटो स्टेट कापी ऐ, ओह् साढ़े कोल पेदी ऐ, जेह्ड़ी, केह् नांऽ, नायब साहब ने जेह्ड़ी इत्थै सबमिट कीती दी, ओह्दी फोटो स्टेट कापी साढ़े कोल पेदी ऐ। असें अपने वकील साहब गी आखेआ कि इसी लाओ, ओह् आखदे नेईं, ओह् डीसी साहब आखदे नेईं, ओरिजिनल कन्नै गै कम्म चलना, पर ओरिजिनल है नेईं, ते जेह्ड़े पेज हैन इत्थै चार पेज, उं'दे कन्नै गै तुस गुजारा करो। साढ़ी एडमिनिस्ट्रेशन अग्गें एह् अपील ऐ कि जां इस करप्ट ऑफिसर गी इत्थां शिफ्ट कीता जा, जां साढ़ी जेह्ड़ी एह् फाइल पूरी कीती जा। इ'यै साढ़ा मेन जेह्ड़ा मतलब ऐ, इस वास्तै गै अस प्रोटेस्ट करा ने। साढ़े कन्नै बेइंसाफी होई ऐ, बेइंसाफी कीती ऐ, साढ़ी फाइल जेह्की गैब होई गेई। लगे आखना इ'यां गै चली जंदा कम्म एह् बगैर ओह्दे। केह्दी फाइल ही ओह्? फाइल होई दी जमीनै दी ते सारें साइन कीते दे, साइन आह्ले बी आए दे मौजूदा इत्थै। ते उ'नें आखेआ भाई तुस एह्दे कन्नै चली जाह्ग, अगर कोर्ट कचैरियें एह् नेहा कम्म चलग ते असें साढ़ा कुत्थै होना इंसाफ? ते हां, इंसाफ ते होना बिल्कुल, साढ़ा कुतै निं होना। अस छड़ियां छे कुड़ियां न अस, साढ़ा कोई निं ऐ ओह्दे नेईं किश। ते इ'नें लुट्टी त्रूड़ियै साढ़े कन्नै असें झूठ बोली बोलियै ते इ'नें ऐसा कम्म कीता इ'नें। ते केह् चाह्न्ने तुस? अस एह् चाह्न्ने ते जां नौकरिया बाह्र होऐ जां साढ़ी फाइल, हां, जां नौकरिया बाह्र कीता जा ते जां साढ़ी फाइल जेह्की कुछ उ'नें कीती दी ऐ, गैब कीती दी ऐ, जेह्के छे पेज कड्ढियै गैब कीते दे, ओह् असेंगी अट्ठ। अट्ठ पेज कड्ढे जेह्के उ'नें, ओह् असेंगी सामनै साढ़े दस्सी ओड़न, साढ़ा किश निं ऐ फ्ही। अगर नेईं तां इस नौकरिया बाह्र करै कोई। जमीन वार्ड नंबर 8 दा बिलोंग करना। अस अंदर गे, हून एडिशनल डीसी साहब कोल जेह्ड़ा साढ़ा जमीन दा मसला हा इं'दा, एह् लेडीज न, इं'दा कोई मतलब कोई भ्राऽ निं ऐ, कोई मां प्यो निं हैन, इं'दे कन्नै आए दे हे, इं'दा जमीन दा मसला। अंदर गेदे, एडिशनल डीसी साहब ने आखेआ इं'दी फाइल जेह्ड़ी गायब होई दी ही, अट्ठ पेज बिच्चा 12 पेज हे, अट्ठ पेज गायब होए दे हे। हून एडिशनल डीसी साहब आखदे कि अस इंक्वायरी बठाने आं कि इसी फाइल गी अस दोआने आं मुड़ियै। लेकिन असें उ'नेंगी इ'यै पुच्छेआ कि जेह्ड़े तुस पैह्लें आखदे कि इस कन्नै कम्म चलाओ, हून जेह्ड़े चार पेज हैन, तुसें पैह्लें इंक्वायरी क्यों निं बठाई? ते हून ओह् इ'यै बोला दे कि तुसें मेरे खिलाफ प्रदर्शन करा दे, तुसें पुलिस दे खिलाफ क्यों निं कीता, तुस इ'यै कोर्ट दे खिलाफ करो, जे वो। असें आखेआ कि जनाब, फाइल थुआढ़े कोला गैब होई, ते असें थुआढ़े खिलाफ गै करना हा। बस इ'यो गल्ल होई। उ'नें असेंगी विश्वास दित्ता कि अस इ'यां कम्म करें, थुआढ़ी फाइल जेह्ड़ी ऐ, इंक्वायरी बठाइयै उसी दोआने आं। ठीक ऐ। तो लोगों की बात आपने सुनी, कितने गंभीर आरोप ये एडीसी साहब पर लगा रहे हैं और उन्होंने डीसी कार्यालय के बाहर ही प्रदर्शन किया। इस मैटर के ऊपर जब हमने एडीसी जो उधमपुर हैं उनसे बात की तो उनका ये कहना था कि ये मैटर मेरे पास 2022 में आया और ये मैटर जो है वो लगभग 38 साल पुराना है, मैटर ऑफ डिले भी है और इस मसले में ऐसा नहीं है कि हमने कोई कागज़ गायब किए हैं, लड़के से हो सकता है गिर गए हों या हम इंक्वायर कर रहे हैं, लेकिन ये एक तो 38 साल पुराना मामला है और 38 साल के पूरे टाइम पीरियड में ये लेडी कहाँ थी, इसको याद क्यों नहीं आया? और अब जब इन्हें कोई रास्ता मिला नहीं, कोई मार्ग मिला नहीं और ना जाने किसके बहकावे में आकर इनको लगा कि शायद ऐसे वैसे नहीं बनेगा तो सीधा एडीसी साहब पर ही आरोप लगा दो। तो ये एडीसी साहब कहते हैं कि इन्होंने मुझ पे आरोप लगा दे, लेकिन ऐसा नहीं है कि हमने ये कागज़ जानबूझ के गायब किए हैं। हम इंक्वायर कर रहे हैं, हो सकता है किसी लड़के से गिर गए और मिल जाएंगे। गायब नहीं किए हैं और ये मैटर ऑफ डिले भी है, काफ़ी 38 साल पुराना ये मैटर है। लेकिन इसके ऊपर आप राय रखें, आपको क्या लगता है कि कि ये क्या मामला है और क्यों इतने गंभीर आरोप लगाए गए हैं, क्यों फाइल से 12 पन्नों की फाइल में से आठ पन्ने गायब हो गए और चार ही पन्ने बचे, क्यों? इसके ऊपर आप राय रखें और देखते रहें दैनिक समाचार। मुझे और मेरे सहयोगी राजीव गुप्ता को दें इजाजत। नमस्कार।